शहीद बेनज़ीर भुट्टो के 27 दिसंबर से शहीद किया वियो। वरसी की मुख्य तकरीब गढ़ी खुदाबख्श भुट्टो में थी लखे जियाला शरीक थींदा। मुल्क में नाकारी प्रोपेगेंडा कई पई वञे। चीनी सीड़पकारनि सां तरक़ियाती मंसूबनि ते ॻाल्हियूं थियूं आहिनि। व्याजी शहर में इलाज सां सीड़पकारनि जो एतमाद वधंदो। सिंध हुकूमत ट्रांसपोर्ट सेक्टर में इनकलाबी कदम खया आहिनि। पीपी चेयरमैन जल्द नौजवाननि लाइ अहम मंसूबो शुरू कंदो। रोड सेफ्टी बाबति पॉलिसी ठाहे रहिया आहियूं। रोड सेफ्टी जे कानून ते अमल कराईंदासीं। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील मेमन जी कराची में प्रेस कॉन्फ्रेंस। शर्जील मेमन चयो त कुछ ॾींहं अंदरि मरीर एक्सप्रेस जो फेज़ 1 मुकमल थी वेंदो। खैबर पख्तूनख्वा में शाम खां पोइ को बि पुलिस वारो रोड ते नथो निकिरी सघे। पीटीआई जी लीडरशिप धमकियूं पसंदि कंदी आहे। ॿेड़ी ॿुधण वारो हादसो अफ़सोसनाक आहे। वफ़ाक़ी हुकूमत खे अहिड़नि हादसनि जी रोकथाम लाइ क़दम खणण घुरिजनि। कौमी असम्बली में राना तनवीर ऐं असद कैसर में सख्त जुमलन की ॾेवट। ऐवान में गोड़ वफ़ाक़ी वज़ीर राना तनवीर कौमी असम्बली के इजलास में ॻाल्हाईंदे तहरीक इंसाफ़ के फाशिस्ट करार ॾींदे चयो त तहरीक इंसाफ़ के अॻुवाननि हिटलर ऐं मैसोलिनी के भी पोइते छॾे ॾिनो आहे। खैबर पख्तूनख्वा जा वसीला इस्तेमाल करे वफ़ाक़ ते चढ़ाई कई हुई। पंजाब हुकूमत चाहे त 10 लाख माण्हू आणे सघे थी। 4 सालनि ताईं मुल्की मईशत की तबाही करण ते हिननि खे शर्म अचणु घुरिजे। राना तनवीर के खिताब दौरान मुखालिफ दर जो गोड़ असद कैसर ऐं राना तनवीर में सख्त जुमलन की ॾेवट थी। मौलाना फजल रहमान जो चवणु आहे त मदरसनि जी रजिस्ट्रेशन वारे बिल में हुकूमत पाण वॾी रुकावट आहे। इहो राज़ हाणे साम्हूं आयो आहे त असांजी कानून साज़ी IMF जी मर्ज़ी सां थी रही आहे। क़ौमी असम्बली में ख़िताब कंदे चयो आहे सरबराह चयो त दीनी मदरसा 1860 जी सोसाइटी एक्ट तहत रजिस्टर थींदा आहिनि। छाकाणि त हाणे उहो सूबाई मसइलो बणिजी वियो आहे त मदरसा तालीम वारी वज़ारत सां गॾु रजिस्टर थियनि, पर इहो एक्ट अञा ताईं नाहे ठहियो। उहो सिर्फ़ हिकु मुआइदो हो। आईने कानून जी जंग विड़ी रहिया आहियूं। ऐवान सदर खां शिकायत आहे त पंहिंजो ॿियो एतिराज़ बिना जवाज़ आहे। तरीक़े इंसाफ़ सिविल नाफरमानी के सर ते विरहाइजी वई। अली अमीन गंडापुर चयो त सिविल नाफरमानी के हवाले से अज बानी के ॿुधाइणो हो, पर सूरत हाल अञा ताईं वाज़े नाहे। PTI चेयरमैन बैरिस्टर गौहर चयो आहे त सिविल नाफरमानी की तहरीक PTI बानी ॾिनी उहो ई वापस वठी सघे थो। शेर अफज़ल मरवत चयो त फ़िलहाल बानी PTI पार्टी की तजवीज़ ते सिविल नाफरमानी वारी तहरीक मुलतवी करे छॾी आहे। शौकत यूसुफ ज़ई चयो त ॻाल्हियुनि वारी कमेटी के क़याम बाद सिविल नाफरमानी वारी तहरीक मुलतवी कई वई आहे। वॾे वज़ीर मादली शाह जी सखर आमद। वॾे वज़ीर CRC नए यूनिट जो इफ़्तिताह करे छॾियो। घर घर वञी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारण वारी मुहिम में हिसो वरितो। घरनि जा दरवाज़ा खड़काए रहवासियुनि खे पंहिंजे ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारण जी हिदायत कई। वॾे वज़ीर चयो त सिंध हुकूमत स्पेशल ॿारनि ते ध्यानु ॾेई रही आहे। स्पेशल ॿारनि खे स्टेम स्कूल्स में तालीम ॾियारी वेंदी। यूनान ॿेड़ी हादसे में 4 पाकिस्तानियुनि जे फौत थियण जी तस्दीक। केतिराई पाकिस्तानी शहरी अञा ताईं गुम आहिनि। गुम थियल पाकिस्तानियुनि में वॾो अंग ॿारनि जो आहे। यूनान में पाकिस्तानी सफ़ीर आमिर आफ्ताब कुरैशी जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त हादसे वारे हंध ते रेस्क्यू ऑपरेशन अञा बि जारी आहे। गुम थियल शहरनि जे बचण जी उम्मीद घटि आहे। लीबिया में गैर कानूनी तौर 5 ॿेड़ियुनि में पाकिस्तानी सवार हुआ। फौत थियल पाकिस्तानियुनि जा लाश सफारत खानो पंहिंजे ख़र्च ते पाकिस्तान रवाना कंदो। शांगला के चकेसर वारे इलाइक़े में दहशतगर्दनि जो पुलिस चौकीअ ते हमलो। 2 एहलकार शहीद, 4 ज़ख़्मी। इलाइक़े में सर्च ऑपरेशन जारी। वफ़ाक़ी गृह वज़ीर मोहसिन नक़वी जी मज़म्मत। शहीद पुलिस एहलकारनि खे ख़राज अक़ीदत। ज़ख़्मियुनि जे बहितर इलाज जूं हिदायतूं। मोहसिन नक़वी चयो त शहीद क़ौम जो सरमायो आहिनि। शहीदनि जे वारसनि सां गॾु बीठल आहियूं। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में खैबर पख्तूनख्वा पुलिस जे क़ुर्बाननि खे विसारे नथो सघिजे। पंजाब में CTD जूं कार्रवाइयूं। 16 ख़ारजी दहशतगर्द मार्जी गिरफ्तार। लाहौर, बहावलपुर, मंडी बहाउद्दीन समेत पंजाब के मुख्तलिफ इलाक़नि में
CTD कार्रवाई करे 16 खारजी दहशतगर्द गिरफ्तार करे वरता धमाकेदार मादो ऐं IEDM बम हथ। पाकिस्तान स्टॉक मार्केट 1,17 पॉइंट्स की ऊंचाई ते पहुंची पई। 100 इंडेक्स में 800 खां वधीक पॉइंट्स जो इज़ाफ़ो रिकॉर्ड। वफाकी घरू वज़ीर मोहसिन नकवी जी सऊदी अरब के घरू वज़ीर शहज़ादे अब्दुल अज़ीज़ बिन सऊद सां मुलाक़ात। सिक्योरिटी सूरत हाल ते ख़यालनि जी ॾे वठ। पाकिस्तान ऐं सऊदी अरब के विच में मंशियात की रोकथाम लाइ ताउन वधाइण ते इत्तिफ़ाक़। वफाकी घरू वज़ीर मोहसिन नकवी चयो त सऊदी अरब सां हर पाकिस्तानी जो मज़हबी अक़ीदत ऐं एहतराम जो रिश्तो आहे। सऊदी अरब हर मुश्किल वक्त में पाकिस्तान जो साथ ॾिनो। सऊदी अरब की क़यादत ऐं अवाम लाइ नेक ख़्वाहिशूं आहिनि। गजा में इसराइल जा वहशाना हमला जारी। खान यूनिस स्कूल ते बमबारी में 20 फलस्तीनी शहीद। कमाल उस्मान अस्पताल के अमले ते फायरिंग। शहीद उठ के प्यार कंदे सोशल मीडिया ते वायरल थींदड़ फलस्तीनी शहरी पे इसराइली हमले में शहीद। इसराइली हमलनि में शहीदनि जो मजमूई अंक 45,000 खां वधी वियो। नवाबशाह ऐं डिगड़ी वेझो ॿिनि ॼणनि जा लाश हथ सुञाणप न थी सघी। नवाबशाह जे गुरचाणी थाणे जी हद पत्थर स्टॉप ते हिकु शख़्स जो लाश हथ आयो। पुलिस जो चवणु आहे त फोती जो लाश अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। सुञाणप नाहे थी। डिगड़ी भरिसां टंडो जान मोहम्मद जे डिस्ट्री शाख मां नौजवान जो लाश हथ इतला ते पुलिस पहुची। शाख मां लाश कढाए तालक अस्पताल डिगड़ी मुंतक़िल कयो। फोती जी सुञाणप न थी। बाड़ो पुलिस एक बफ़ी के मुकाबले दौरान बाज़ाब कराने की दावा करे छॾी। पुलिस जो चवणु आहे त गुझे इतला ते कचे में ऑपरेशन करे 20 ॾींहं अॻु मोहम्मद आसिर के बाज़ाब करायो। ऑपरेशन दौरान धाड़ेल मुखी के छॾे फरार थी विया। मोहम्मद आसिर 20 ॾींहं अॻु औरताणी आवास ते हिरक जे अॻुवा थी वियो हो। अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ में भलीकार माहिया अशफाक अहमद ऐं माहिया मारवी थईम। हेडलाइंस वाचो तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।